आज मैं हर आप मन बर लेके आए हूँ चावल आटा के मालपुआ, जे हर बहुत ही नरम बन के तैयार होथे। त ओकर बर सबले पहले आप मन ला बर्तन में डाल देना है 1 कप चावल के आटा, साथ में आधा कप मैदा, एकरे साथ में स्वाद अनुसार शक्कर, साथ में थोड़े से सौंफ अउ कुटे हुए इलायची डाल के एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो। मिलाए के बाद अब हमन एमा रूम टेम्परेचर वाला दूध ला थोड़ थोड़ करके डाल के एकर एक गाढ़ा से घोल बना के तैयार कर लेबो। एहर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे संगवारी हो। अउ साथे म आज हमन एला बिना चाशनी वाला बनात हन, जेकर ले एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त देख सकत हो, मालपुआ के घोल जो है बन के तैयार हे। एकरे साथ में एला बनाए बर आप मन ला घी या फिर तेल ला बढ़िया से गरम कर लेना हे। अब हमन डुआ म इसे लेके एला गोल गोल डाल लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया सुनहरा होत ले तल लेना हे। एकरे साथ में जब मालपुआ मन बढ़िया से छना जाही, ओकर बाद हमन चम्मच के मदद ले एमा के एक्स्ट्रा ऑयल ला बढ़िया से निकाल लेबो। त ये हमर चावल आटा के मालपुआ बन के तैयार हे। अउ देख सकत हो, कतना नरम बन के तैयार होए हे। अगर आप मन ला आज के वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू।